सब झन करा स्मार्टफोन तो हे? नहीं, नहीं। कहाँ से पहुँचे हो आप मन? मैं मुंगेली जिला से हूँ। मोबाइल से फिल्म लेकर और यूट्यूब में डाला है, वह तत्काल डिलीट करें। आप मन ला समस्या गिनाए जाही, समय के बर्बादी। वरना उसे बहुत बड़ी कड़ी सजा मिलेगी और लाखों का भुगतान देना पड़ेगा। मुंगेली जिला से। यहीं रहता हूँ फिलहाल। रायपुर में। रायपुर। है, हम अपने गुरु का जो उनके साथ घटा हुआ है, वो देखना चाहते हैं बस। कहाँ से पहुँचे रहे हो सर आप मन? मैं सर रावाभाटा से आ रहे हूँ। बताओ सर, आप मन कैसे रिस्पॉन्स? पिक्चर। सिर्फ अच्छा बोले से नहीं हो दोस्त, का है? 100 में 100 प्रतिशत जाही पिक्चर में, सबसे सुपरहिट होही है। सतनाम से बाबा जी। छत्तीसगढ़, आपका स्वागत है भाई। बढ़िया है, बढ़िया है। कहाँ से पहुँचे रहे हो आप मन? बिरगांव से आए। बिरगांव से। अच्छा, फिल्म के संदेश बोलथे मनखे मनखे एक समान, आज के युवा पीढ़ी मन अपनाही ओला, जो फिल्म ला देखही तेला? नहीं, नहीं, मतलब फिल्म ला एक दूसरे के मतलब सीख के लिए मतलब देखे जाथे। ठीक है ना? और ये सब चीज आज के जमाना में का है, लपड़ चपड़ ज्यादा हो गए है, ये नाम से मतलब अपन घर में देखना ही पसंद करथे आदमी मन। हाँ, अभी के डेट में देखे हो, 10 साल पहले, हाँ भाई। दूसरा पार्ट बनना चाहिए भैया, मेरा यही मांग है, दूसरा पार्ट बनना चाहिए और सब देखे बर आहू, हर पिक्चर लगने वाला है अपना। अच्छा, मन फिल्म तो देख डारा, हाँ। तो आप मन के मानसिकता चेंज होइस, मनोदशा? हाँ, बहुत चेंज होइस हे। जो फिल्म देखे के आए के पहले जो आप मन के मनोदशा रहिस हे, हाँ। कुछ और रहिस हे। अभी जो फिल्म देख के आप मन निकला तो ओकर बाद आप मन के मनोदशा हा कुछ बदलिस? बदलिस हे, हाँ, बदलिस हे। आप मन अपन समाज में लागू करो? हाँ, हाँ, समाज में लागू करें। अपन ऊपर उतारो? हाँ, उतारबो, क्यों ना उतारबो भाई? अच्छा, हाँ। ठीक है, मोर चैनल के नाम है तड़फड़ छत्तीसगढ़। अगर कुछ बदलथे तो मोला कमेंट जरूर करो। जरूर, जरूर भाई, जरूर। यह अपने आप में बहुत बड़ी बात है। पता नहीं कैसा डॉक्टर सोनी जी ने हिम्मत लगा के इस फिल्म को बनाया है और डायरेक्शन भी आप लोग जानते हो बहुत अच्छी है। शायद मैं भी ऐसी नहीं बना पाऊँ, मैं दिल से बोल रहा हूँ। तो फिल्म को आप मनोरंजन के ही रूप में देखते हो कि उससे बढ़कर और कुछ देखते हो उसमें? नहीं, उससे बढ़ के देखे हैं। अच्छा, तो कहीं ना कहीं इसमें जो ऐतिहासिक फिल्म है, तो आप कुछ शिक्षा लेके जा रहे हैं जो अपने घर पे लागू करेंगे? शिक्षा लेके जा रही हूँ, अपने बच्चों को भी सिखाऊंगी, पूरा दुनिया को भी बताऊंगी। आपको भरोसा है कि आने वाले समय में कि जो बाबा का संदेश है वो बदल देगा? हाँ, बदल देगा, मेरे को यकीन है। अच्छा, चलो, धन्यवाद। इसीलिए गुरु बालक दास जी की फिल्म हर समाज देखे, यह मेरी एक प्रार्थना है, मेरी विनती है। आज मैं देख रहा हूँ प्रभात टॉकीज, ज़्यादा हिंदी बड़ी बड़ी फिल्में लगी है, लोग ही नहीं, और यहाँ पे चारों तरफ बाबा जी का दर्शन देने जा रहा है। एक संदेश है, लोग टोनी, अंधविश्वास, सबको निचोड़ निकाल के इस कहानी मिली है और कहानी बहुत अच्छी है। पूरी डॉक्टर सोनी जी की टीम को दिल से बधाई। और एक एक पात्र, चाहे वह 1 मिनट का हो या 10 सेकंड का हो, एक एक पात्र पे ध्यान दिया है। शुरू में जब बन रही थी, मुझे लग रहा था डॉक्टर साहब किसी को ओब्लाइज कर रहे हैं, ये पता नहीं कैसा करेंगे। मगर जब मैंने संस्कृति मंत्री को शहीद वीर नारायण का रोल दिया था, मुझे लग रहा था ये मंत्री जी को ओब्लाइज कर रहे शायद, मगर जब मैंने फिल्म देखा वो गलतफहमी आप पाल के रखे हो महाशय। तो एक एक रोल, एक एक अभिनय, पता नहीं कितना, 3 साल में यह फिल्म बनी है। निश्चित रूप से जो आज देख रहे हो, ये महीनों तक ऐसी ही भीड़ रहेगी। आज एक गरीब वर्ग, तो मैं मानता हूँ गरीब है, सतनाम समाज सत्य के लिए लड़ते आ रहा है और सत्य पे आज ये पहली फिल्म है जो बहुत चलेगी। गाने, म्यूजिक, उनकी जो ग्राफिक है, बहुत अच्छी है। मैं बहुत बहुत धन्यवाद दूंगा आप मीडिया को, सबसे पहले मीडिया को, जो मीडिया के जरिए आज एक एक दर्शन आप लोगों की वजह से आ रहा है, इस बात में कोई गलत नहीं है। मैं एक ज़रूर कहूँगा, मैं यूट्यूब में किसी यूट्यूबर ने कहीं टॉकीज से मोबाइल से फिल्म लेकर और यूट्यूब में डाला है, वह तत्काल डिलीट करे, वरना उसे बहुत बड़ी कड़ी सजा मिलेगी और लाखों का भुगतान देना पड़ेगा। आपने देखा होगा यूट्यूब में यह फिल्म किसी आदमी ने, खुरापाती आदमी ने ये इसको रिलीज किया है। मैं उससे विनती भी करता हूँ और डांट के भी बोल रहा हूँ, तुरंत इसको डिलीट करे, वरना इसका अंजाम बहुत बुरा रहेगा, जो उसका भुगतान आप दे नहीं पाओगे। मैं उस यूट्यूबर से पुनः आदेश करता हूं कि जैसे ही मेरे शब्द सुनकर इसको तुरंत डिलीट करें। लगातार तीसरा दिन चलत हे, अउ मैं तो आप मन ला बताए भी हूँ, कोई भी छत्तीसगढ़ी फिल्म हो चाहे हिंदी फिल्म हो, 3 दिन रथे संगवारी हो अग्नि परीक्षा, जहाँ पे आज के इंसान मन, आज के युवा मन मनोदिशा ला कौन से दिशा मा लेके जात हे। का आप मन फिल्म देखे हव? अगर फिल्म देख डारे हव तो आप मन के मनोदिशा ह चेंज होत हे या वही 2-2.5 घंटा के बाद आप मन अपन पुराने जिंदगी मा खो जात हव? मोला कमेंट करके बताहू। अउ उम्मीद करथव मैं आप मन से कि आप मन के मनोदिशा ह चेंज जरूर होही। बात तो सही है। मनखे मनखे एक समान, सब झन के यही कहना है, लेकिन आप मन के का कहना है? आप मन के जो स्ट्रगल चलत हे, आप मन के जो रोजमर्रा के लाइफ हे, ओकर म के जो जीवन म जो घटना रोज के घटत हे, आप मन मोला कमेंट करके बताहू। आप मन अपन मोबाइल म मिसयूज करथव कि यूज करथव अपन स्मार्टफोन ला, जरूर कमेंट करहू। तो ये रहिस हे आज के वीडियो, संडे के दिन रहिस हे, 12 से 3 के शो म मैं पहुंचे रहेंव। ये जतना कन गाड़ी दिखत हे, लगभग 70% सतनामी समाज के मन आए हे, जेला कथे समाज के आदमी मन ला सपोर्ट करना। और यहाँ पे हमर छत्तीसगढ़ म पिक्चर तो बना लेथे, लेकिन समाज के आदमी मन कभू सपोर्ट नहीं करय। अउ एला देख के आप मन ला जरूर सपोर्ट करना चाहिए, काबर कि हमर क्षेत्र म, चाहे वो कोई सा भी क्षेत्र हो, हमर छत्तीसगढ़ म कलाकार के कमी नहीं है। कमी है तो सिर्फ ओला हमन ला सही सपोर्ट, सही दिशा, सही मायने म ले जाए के। तो ये रहिस हे हमर छत्तीसगढ़ के जो फिल्म ऐतिहासिक बायो पिक्चर बने हवे, यहाँ पे सिनेमा ह सर्व समाज के। आदरणीय बलिदानी राजा गुरु बालक दास जी के आप मन देखे हो कि नहीं देखे हो, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ हाँ, मोर रिव्यू ह अभी भी बचे हे संगवारी हो, काबर कि ओरिजिनल रिव्यू तो आने वाला है। पूरा फिल्म स्टोरी के साथ रिव्यू करबो कि आखिर का मैसेज दे हे आप मन ला तड़फड़ अंदाज म। चैनल म नया हो तो चैनल ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। जय जोहार।